बूढ़ी हो ली तू, तेरे में दिमाग नहीं आया माड़ा सा भी। के बात, मन्ने इसा के कर दिया? और के करेगी तू? छोरे धोरे क्यां ताई फोन करे थी? मन्ने सही करया है जो भी करया है। इब आप नू बताओ, अक्षय ने तो टाइम सै कोनी, प्रदीप धोरे फोन करूंगी जब तो आओगा वो। उसने बता दी मन्ने तो, मखा नू नू दिक्कत हो रही है तेरे बाबू के। अरे बावली, अरे वो काली कोसा पड़्या सै, अर तन्ने न्यू बेरा सै, अक उसने बेरा पाट जा वो। माँ। अरे बेटा। बेटा, यो के रे? हैं? के बात बाबू? बेटा, जब गाम में बड़े ना, हाँ। जब तू पूरी ड्रेस पहर के आया कर। मेरा भी नू सीना चौड़ा हो जा, भाई फलाने का छोरा आया फौजी। बाबू, गाम में तो सारां ने बेरा है अक भाई फौजी लाग रहा हूँ। बेटा, अच्छा लागे सै ड्रेस में होते। और फिर ऊपर तै मेरे आली माँ का फोन गया, मेरा तो उतावल होगी भाई, बाबू ने जाके संभालूं। मैं तो ये दो जोड़ी कपड़े घाल के ले आया हूँ जल्दबाजी में। अरे बाबू ठीक सै, के बिगड़ रहा बाबू का? बेटा देख, आगे तै चाहे तू आओ 1 घंटे ताई, पूरी ड्रेस और बेटा अपनी वो पिट्ठू सारा लेके आया कर। ठीक सै बाबू, आगे तो इस बात का ध्यान रखूंगा। हाँ, ध्यान रखिए बेटा। हाँ। नू बता, एकदम इतनी दिक्कत होई कुकर है? बेरा है ना बेटा, तड़के अच्छा भला उठ्या, उठ के लैटरिन गया, बस उड़े तै उठ्या ही ना गया। वो तो शुक्र सै तेरी माँ आड़े थी, तो मारा रुक्का। अक्षय का तो तन्ने बेरा है, ऊ धोरे तो टाइम ना। वैसे या तेरी माँ ल्याई ठा के भाई, फिर दवाई गोली भी लेण लाग रहा हूँ, किमे आराम में ना मिल रहा। बाबू, आराम कुकर मिलेगा? नू बता, तू आज भी खुद ने ना 25 साल का सोचे है, सारे काम उसे हिसाब तै करे है। इब उम्र हो रही है, अपना आराम तै खाट पे बैठा कर और सेवा करवाया कर। और नू करिए, इब मैं ना दिल्ली ले चलूंगा तन्ने, जो फौजी वाला हॉस्पिटल है ना, बेस हॉस्पिटल, ओड़ा ट्रीटमेंट करवाऊंगा सारा। अरे घणे पीसे वीसे तो ना लागेंगे? ओ बाबू, फ्री में इलाज होगा। फ्री में है? और? हाँ, फिर तो चाल पड़ूंगा बेटा। देखिए माँ, इब्बी भी लालच करे है। यो लालच तो लेके बैठे है तेरे बाबू ने, मान। एक बात बता बाबू, तन्ने म्हारे ऊपर इतना खर्चा लगाया, तो म्हारा इतना भी हक कोनी बनता के? ना बेटा, हम तो खाए कमाए हो रे सां, अर इब थारे आगे पूरा जीवन पड़्या सै, तम खामखा रुपये खर्च करोगे, वो भी तो अच्छा कोन्या, हो जाएगा न्यू ही दवाई गोलियां तै आराम। बाबू, रुपया है ना, माँ बाप तै बड़ा कोनी होया करता। बेटा, पाछले जन्म में बहुत अच्छे करे थे, जो थारे जिसी औलाद मन्ने मिली, हैं? और बेटा, एक काम कर, तेरी माँ की तो आँख फूट रही, न तो किमे दिखे ना। जा, चाल के आया सै, अपना आराम आराम कर ले, हैं? और बहू भी बाट देख रही होगी तड़क्यां की। जा, मिल ले। ओ बाबू, मैं बहू तै मिलण कोनी आया, मैं तेरे तै मिलण आया सूं। अरे अच्छा, जब जा, मिल ले, जा। जा बेटा। कर ले आराम। आ गया आप? अरे मैं तो आ गया, तू इस टब गेल्यां क्यों खिये पाड़ रही है? ये मैं गेहूं धर रखे हैं, वो उठा के इस पर धरवा दो, कपड़े धोऊंगी। फिर तू बावली है, एक बात तो सै, तन्ने गेहूं इस टब में घाले और फिर यो टब इसके ऊपर टेक्या, या मशीन टूट जाएगी फिर। तो थोड़े से हैं, ऊं भी मशीन खराब हो रही है, ठीक है, सुखाण आली खराब हो रही है, कपड़े कोन्या सुखाती, इन्हें ठा के धरवाओ पहला। हे भगवान। बात मारे जाओगे। और कित जा रहे थे? आई ना वार नहीं होती, बाहर हांडे जागा। नूं टेक ले थोड़ा। मैं किते हांडण कोनी जा रहा था, उरे ही था। हाँ, उरे तो मन्ने भी दिखा है, पर मेरे धोरे तो समय बाद में आवे है। आज भी तेरी वे बाळक आली बात सै, छोटी छोटी बात लेके देख मुंह कुकर बना रही है। देखिए बावली। मशीन ठीक करा लो। अरे भगवान, आए ना मन्ने 2 घंटे कोनी होए हैं, आंदी है फिर वे, पर तू रही रह, मिस्त्री तो तू भी सही इतनी कह। तो फिर इब तो आप आ गए, इब मैं अच्छी लागूं काम करती? अच्छा, ठीक सै, मैं अक्षय ने कह दूंगा, वो करवा। अक्षय ने क्यों कह दोगे? आप चले जाओ ने। अरे, मैं बेरा क्या है तेरा है, तन्ने अच्छा भला बेरा है, बाबू पै चल्या कोनी जांदा। अरे तड़के है ना, बाबू ने दिल्ली लेके जाऊंगा, 2-3 दिन तो ओड़े लागेंगे, नहीं बताइए मन्ने। फिर यो काम तो बढ़िया हो गया, मन्ने दिल्ली गेल ले चल पड़ी। अरे तू क्यों ल्याओगी दिल्ली? तो कितने दिन हो गए मन्ने घर आ गई ने? आप रोज फोन पर कह दिया करते, आऊंगा जब तन्ने घर का फिटा के लेके आऊंगा। अरे तो इब्बे तो मैं बाबू ने हॉस्पिटल में लेके जाऊंगा, ओड़े इलाज चलेगा, ऑपरेशन होगा, फिर उसके बाद बाबू ने थोड़ा बहुत ठीक हो लेने दे। मन्ने उड़े ते उतार दियो, मैं घर चली जाई, मेरा भाई लेण आ जाए। तू एक बात बता, अक्षय घर ने रहवे ही नहीं है, इसके गेल्यां चली जावे रे, जाणा ही तो था तन्ने। अक्षय देवर लागे मेरा। फिर देवर लाग गया तो और भी अच्छी तो फिर आप खसम लागो हो, जिम्मेदारी तै पाछे ना हटोगे के? और उस तै कह दूँ, काल उसकी लुगाई के कहेगी, तेरा के लोग कोन्या? तीसरे दिन आप मेरे लोग तो काम बताए जाए। अरे वा किमे कोनी कहंदी, जिम्मेदारी तो मेरे ऊपर, ओड़ै जाके भी ड्यूटी संभालनी, उरै तेरी भी सुननी, माँ बाबू भी देखने, मैं के के करूँ, एकला हूँ रह गया। मर तो मेरी आगी, घरक्यां तै भी नहीं कह सकती और आप तै भी नहीं कह सकती। एक काम कर, बाबू का ऑपरेशन हो गया है, 5-4 दिन और बाबू ठीक हो जाएगा उतने, आपां गाड़ी लेके चाल पड़ांगे और खड़े खड़े जा आवांगे। और खड़े खड़े 2 दिन डट आओ। कितनी बार कह ली बाबू नै अर माँ नै कि घर नै आओगा बेटे, बढ़िया सेवा पाणी करांगे, गोड्या गोड्या चा चढ़ा रहे घरक्यां। अरे मेरा कोनी जी लगदा उड़ै। क्यों? वो के तेरे भाले फूकै हैं? तेरी बाट देखी जा हैं। अर एक तू है, जब नाट जा है, या अच्छी बात कोनी श्याणा। अरे बावली, तू नू करेगी तो काम कुकर चालैगा, हैं? देख कुकर मुंह बनाया है, हंसदी रहा करे, सुथरी लागे है, ये मुंह देख ले। अरे, ये सारा घर का छो मेरे ऊपर ही तारणा है के? इस हाथ नै तू तोड़ दिए उरै। तो फिर किस पे तारूं? ठीक सै, चाल पड़ांगे और देख ल्यांगे, एक दिन रुक आवांगे रात रात थोड़ा। ठीक तो राजी होगी? किमे प्या दे चाय पानी। पानी बनाऊं, चाय बनाऊं? नींबू पानी बना ले। हाँ। चल। सलब भी काम कोनी करदी इसकी तो। बेरा नी के कर रखा है। भाई, वो लंबी किक मारनी पड़ेगी। अरे, के कर रखा है तने अभी? इसमें रुपये लागे थे, मैं लगवाए कोनी। अरे, इस पर रुपये लगाण लाग रहा तू खामखा। इस तै बढ़िया नई ए कढ़वा ले भाई। और फौजी कोटा तै और भी सस्ती लिकड़ जाएगी। भाई, नई के न्यू आ जाए, तन्ने बेरा 1.5 लाख की पड़ेगी। अरे भाई, तन्ने कई दिन हम चलाई है ना, ज्यादा दिक्कत आवे, मैं तो एक ही बार में स्टार्ट कर दूँ। हाँ यार, तेरा हाथ होगी, सही कहा है। वो है तो बात है। अर किमे महंगी कोनी पड़े, फौजी कोटा तै छूट मिल जाएगी। ठीक सै भाई, फिर तू कहे तो कढ़वा लेंगे। अर मेरे तो एक चीज समझ में आवे है। के भाई? इब 1.5-2 लाख रुपया मोटरसाइकिल पर लगावांगे। हाँ। इस तै अच्छा गाड़ी नी कढ़वा ल्यां, किते जाणा ही पड़ जा तो पूरी फैमिली इकट्ठी बिक जा। अरे जिस तरह बाबू ने लेके दिल्ली जाऊंगा मैं, रविंद्र वाली गाड़ी पूछी है। हाँ, और भी बढ़िया भाई, बाइक तो अपने सही, गाड़ी कढ़वा ले, काल किते जावां तो काम आ जाए। और इस पर 10-20 हजार रुपये लगाए के इसने छोड़ देंगे यार, गाड़ी कढ़वा ल्यां। नू था ना भाई, तन्ने बेरा है, 10-12 हजार रुपया हो मेरे तो। और तू फिर वाए बात करे है, अपना किसी ने बांटा है के? बांटा तो कोना भाई, हर बार तेरे पे ले ल्यूं मैं तो। जब तेरे ती एटीएम दे दिया, तेरे ती नू कह रखी है, इतना जरूरत पड़े उतने रुपये कढ़वा लिया कर। तेरे तै कोई पूछे है भाई इस बात ने? बूझे तो कोनी भाई, एक काम करो आप, बाबू ने दिखाओ और उसके बाद में कढ़वा ले आवांगे, दोनों चल पड़ांगे। हाँ, बात तो या भी ठीक सै, और 2-3 दिन तो लग के जाएंगे, क्यों ऑपरेशन होगा बाबू का, और फिर आपां आराम तै चल लांगे। वो जाओ कड़े थे आप? खेत में। मैं भी चालूं। चाल, या के बात कर। ला, तू स्टार्ट कर ले, चला ले भाई इसने। आजा भाई। मेरा बस की कोनी। आजा। हाँ भाई, एक एक किक में। ओहो, यो अक्षय भी किमे घणा ए बड़ा धर्मात्मा बन रहा है। और रोहित की बाइक ने उरे खड़ी करवा ले है, नू बेरा है जगह कोनी उरे, अड़े सै या बीच में। के बात होगी माँ, उनके घरां जगह ना होगी, ज्यां तै अपने खड़ी कर दी होगी। के बात है, खाला जी का घर सै के यो? अरे छोरी, तू क्यां तै झाड़ू काढण लाग रही है, तेरी भाभी कित सै? आए माँ, भाभी तो आराम करे थी, तो मैं नू सोची अड़ंगा सा हो रहा है, ला मैं ए सामर दूँ। काम ने तो रहण दिया कर, 2-4 दिन खातर आवां घर ने, उसमें भी चैन की सांस नहीं ले सकती तू। माँ, तू सारी हाण क्यों क्या क्या करी जा, मैं करण लाग रही काम, भाभी करे चाहे मैं करूँ, एक बात सै। वा महारानी आराम करेगी, हैं, और तू काम करेगी, मन्ने अच्छा कोनी लागे। कित माँ, आए। रोला ना करया करे। एक बात बता, मैं तो काल परसों चली जाऊंगी सासरे, फिर तो भाभी ने करना सारा काम। तन्ने ठेका ले रख्या के? तू अपने सासरे भी काम करे और मायके आ जा जब भी तू काम में लागी रहे। फिर के बात है, मन्ने ठेका ले रख्या सै? बताऊं के, किमे घणी जबान लाग रही है। या छोरी 2-4 दिन खातर आवे है, इसने काम में लगा दे, तन्ने शर्म आनी चाहिए। सिर पर चढ़ेगी, 2-4 दिन खातर भी क्यों आई है? और रही बात काम की, मैं के घर में एकली सूं, वा रही एक और, उसने कह दे। वा बहू सारा दिन काम में लागी रहे है और तू आराम करे है पड़ के ना। आराम मैं नहीं, आराम तो वा दादी करे है। और जब मैं आराम करूं, फिर तू अड़े के कर रही है? मेरे पाँव क्यों ना बोचे? आए भाभी, तन्ने होश है, तू के बोलण लाग रही है मेरी माँ तै? माँ तेरे पैर बोचेगी के? वाह जी वाह, माँ बेटी जब किमे ना करें तो वा कहानी तो सुनी होगी। पीसणा पाणा चाहिए टेम पे, चाहे बेटा पीसो चाहे बहू, तो मेरे तो पाँ भींचणे चाहिए, चाहे माँ दाब दो चाहे बेटी। बोल इब। शर्म तो कती बेच के खा रही सै या बहू, के कहणे इसके तो जवाब तो। के बात है, शर्म ही बेची है? शुक्र मना इस ढूंढ में आग कोनी लगाई मन्नै। ए बेबे। कसर की दे रही है तू। फेर क्या हो गया, जुलम होगा के? के बेबे बेबे लगा रखी है? काम खातर आई होगी अड़े। मेरी बात सुन, छोरी तै नू ना बोल दिए। बात मेरी सुन ले कान खोल के, आज तो मेरा हाथ लगा दिया है, नहीं हाथ दिखे, हलक में देकर जुबान खींच ल्याऊंगी, कदे बहम में हो। बताऊं के, किमे घणी ए बोल गई, जबान ने रोक ले उड़े। और जै यो ए हाथ मेरा तेरी बेटी पै उठ जाए, दर्द का बेरा पाट जाएगा। के दर्द हो सै? तू ठा तो एक बारी हाथ। माँ, रोला ना करे। रहण दे, रोले की जड़, तू ही तो सै बिघन की जड़। भाभी, मेरे तै कुछ कह ले, मैं सारी बर्दाश्त कर लूंगी, तेरे तै छोटी हूँ। तू आड़े ना आई थी ना, शांति तै टूक खा रहे थे और तन्नै आके ना नाश कर दिया। मेरी बात सुन, तू इतनी ना घबरावे, या कौन हो सै? मेरा जी चाहे ना इसने ईब काट दूं, ठीक? वाह। तेरा घर सै, तू रहोगी। ब्याही आ रही, भाज के ना आ रही, इस घर में ताड़ देगी, समझ में आगी? बहुत हो जा, छिपकली सी। आन दे छोरा ने, देख, तेरी ना खाल खिंचवाऊं तो। किस पे खाल खिंचवाओगी? मेरा बेटा तै। हो, बेटा आली तू ही सै, म्हारा के किमे लागे सै वो? और जब तन्ने अपना ही राखना तो क्यां खातर ब्याह था वो? एक अकेली मैं कोनी जिसने अपना बेटा ब्याहा है, सारे ब्याहवैं हैं, पर नू ना बेरा था तू इसी आ जाएगी तेरह ताली। जब ये बेटा ब्याहवै ना तो सासू माँ बनकर रह, तेरी ढाल कुलच्छनी कोनी बनकर रहंदी। मैं नू कहूँ चुप हो जा। के नाटक है यो? के कसूर है मेरा? आई हूँ जब तै जिदन लाग रही है। एक बात बता दे, या छोरी दो चार दिन आवे है, हैं? उस समय काम में लागी रहे है, ऊंची ऊंची बोलने लाग रही, इस समय गलती छांटे है, मैं कहूँ तो। नू तो देख ले, बाहर देखण लाग रही है। तो श्याणा, मन्ने क्या बुरी लागे सै? खूब अच्छी लागे, मैं तो कित कमी छोड़ूं, पर ये जीणी कोन देंदी मन्ने। अरे किमे बात भी होगी। बहुत बढ़िया, ड्रामे देख ले छोरी इसके। ए माँ, एक बार मन्ने बता दे, के बात होगी? अरे, किमे किमे बोलने लाग रही है, बता। मेरे तै इतने गंदे गंदे शब्द बोलने लाग रही है, शर्म आवे इसने। और तू? ए तो माँ, मैं नू बूझूं, किमे बात भी तो बताओगे। बतान लाग रही। क्या खातर कहते थे किमे? बात किमे हो जाए तो बताओ, बात तो किमे कोन्या। ये नू चाहवै थम तो घर ने रहो कोन्या, और इस बहू ने पीट ले। क्यां तै मेरे ऊपर हाथ ठाया? मेरी बात सुन, भीतर हो तू, भीतर हो जा। के ड्रामा कर रखा है माँ? ड्रामा हमने कर रखा है? ड्रामा है माँ, लोग तमाशा देखण लाग रहे। तन्ने तेरी बहू की गलती कोन दिखती? और मैं 1 घंटा का भुकण लग रहा कि माँ बता दे कि ये बात सै के नहीं। भाई, कुछ बात कोन्या, के बात होवे थी? तो बेबे, घर में कलेश किस बात का? हो जा भाई, घरां में तो नुए कलेश होते रहे हैं। मैंने नुए कही थी, या छोरी है ना, काम में लाग रही है, तू के करे है, हैं? ऊंची ऊंची बोलने लाग रही है या। तो उसके आंसू दिखगे, मेरे आंसू कोन देखे रे छोरी? माँ, तू तो उल्टी बात करे है। तन्ने नू बेरा है, भाई आ रहा है, तो उसने बेरा पाट गया ना इस बात का। 1 मिनट में न्यारे न्यारे हो जाएंगे सारे। ठीक सै भाई। ठीक सै भाई। हम तो अपना मुंह बंद कर लेंगे। कोई नहीं। तू बसा ले अपना। वो आ रहा, जब तक तो सुख शांति रख लो। कोई बात नहीं। बाद में कर लियो, करना होता मैंने। कोई बात नहीं। बेबे, कर ले काम। ठीक है भाई, काम करां। पड़न दे उसने, फिर जाके फिर। जा भाई, तू बोलिए ना किमे भी। ठीक है माँ। इब रोए जागी। मन्ने तो किमे ना कही तेरे तै। तो थमने किमे उनते भी कोनी कही। सारा कुणबा मन्ने ही सुणाई जावे। के गलती है मेरी, के कोनी कर दी मैं? तू नू बता, माँ तै के कहूँ? धमकाऊँ उसने फिर मैं? अच्छा लगेगा? क्यों, थारा भाई भी तो ओड़ लेवे अपनी की, थम क्यों ना लेते? भाई लेवे है, पर माँ तै ना कहंदा किमे, समझा दे वो। तो माँ ने भी समझा सको तम। अरे तो कह तो आया मैं। यो कहना था, जा तू भीतर ने, और मन्ने बेरा पीछे तै के के कहवे, इसकी तो आदत खराब है, भौंकण दे इसने। भाई, जिसका जिस पर जोर चाले ना, उससे तो कह सके है इंसान। बाबू का छोगा तन्ने बेरा ही है, पूरा घर ने सर पै ठा लेगा, और मैं किमे कह भी ना सकूंगा। इसलिए सुन लिया कर भाई, झगड़िया मत करूं तै। इब चुप रहेगी के बस? मैं ही सुनूं के सबकी? बाबू का छो ने भी थम देखो, मेरा रोना किसे ने कोनी दिखदा। तो तन्ने तो कोई किमे कहंदा है कोनी। हाँ तो कहो ना थम, थारी सुन लूंगी, कुणबे की थोड़ी ना सुनूंगी। तेरे ब्याही आ रही, कुणबे का आ रही हूँ। अरे तो घर में किमे काम भी कोनी इतना, थोड़ा मोटा भाभी कर ले है, थोड़ा मोटा तू कर ले। तो या बात थारी माँ ने कहो ना, घर में इतना काम भी कोन्या, और दो दो काम करे तो कंप्लीट हो जाए, बनाना और खाना, म्हारे के डांगर बंध रहे हैं। मिल बांट के करो ना, तो कलेश कोनी हो घर में। वो छोरी पै नी करवाना चाहिए थमने। अरे, मन्ने कही थी उसते तू झाड़ू काढ़ ले, वा छोरी बस रहण दो, फेर नू मेरी भाड़ के बे नू कहवै, और जिसी दिखे ना, सीधी सै कोनी। ये तो मेरी मानेगी, चुप रहा कर बस। हाँ, चुप रहा कर, बोलूं ना कुछ भी, है ना? मतलब कीड़े कोनी पड़ते। यार, छोटी बात, माँ ने थप्पड़ मारा मेरे। तो माँ है तेरी, खुद की माँ मार दे फिर। क्यों? बालक सूं मैं। बालक सूं, उन्ने आगे बालक हां आपां। जब मेरे थप्पड़ मारया। ठीक है, माँ ने समझा दूंगा। ये रामायण नाड़े बंद कर दे। ना, माँ ने क्या, गुंजन के भी थप्पड़ मारेगी। मेरे गाल में अब तक चीस माच रही है। कसूता मारा माँ ने थप्पड़। छोटी बालक ना रही तू, उसके भी थप्पड़ मारेंगे जब। भाभी का के कसूर है? अरे तो मैं तो छोटी हूँ, तो मेरा के कसूर था? इतनी बड़ी बात कहने लग रही, इसका मतलब तो मेरा कसूर था थारी नजरा में। भाई, मैं फंस गया बीच में बस। बीच में क्यों फंस गए? मेरे बस की कोनी, मैं आज अपनी माँ धोरे फोन करूंगी। ठीक सै, कह दूंगा माँ ने। उल्टी बात करनी है हमेशा इसने तो। कह दूंगा माँ ने। वो घणी सोहनी दादी है, सुथरी तो अपने घर में होगी, अड़े पिटण खातर थोड़ी ना भेज रखी मेरी माँ ने। अरे यार, तू पहली बार आवे के करना है? शर्मावे बहुत सै, भीतर आ जा सीधा। लाग रहा दिमाग खराब करण। ठीक सै, गेट में ही खड़ा हूँ मैं। हाँ, तू कर ली। कित? अरे यार, बाहर जाना, वो गाड़ी लेके आने लाग रहा है, छोड़ हाथ ने। बैठ जा। तू यार बालक आली हरकत कद छोड़ेगी? कदे भी कोनी छोड़ूं। बाबू लेके जाना है, कदे भी कोनी छोड़ूं। इधर धोरे ही बैठा रहूं के 24 घंटे? हद है यार, बाबू, भाई, माँ, भाण, सब ये दिखे जा हैं। मेरी बात मैं तो आपने दिखती ए कोनी। ये मेरा गल्ला है। और मैं? तू भी भाज खा रही हूँ। अरे यार, तेरा दिमाग कित जा लिया? सारी हाण उल्टी बात है। मन्ने लगा किसे पड़ोसन धोरे जाके उसका ज्ञान लेण लग गई तू। मैं तो ज्ञान ले लूँ, पर तन्ने ज्ञान कोनी लिया। बहू खातर भी टाइम काढ़ना हो है। अरे तो कान पाड़ेगी के? सारा टाइम तेरा ही सै। एक बार बाबू ने दिखा ल्याऊं 2 दिन दिल्ली। आहो, इब 3 दिन तो ना आए ना होए हैं, 2 दिन दिल्ली लगा देगा, सारी छुट्टी नुए पूरी कर दिए। अरे कोनी करता। ठीक सै तो 2 दिन की जगह मन्ने 3 दिन दिए, आप अपना काम पूरा करो। ठीक सै। 3 दिन आपने घर हो गया इन्हें, टोटल हो गए 6 दिन। 9 दिन बच गए, 9 दिन आप मेरे धोरे रहोगे, मेरी आंख्या के सामने। आड़े ही सूं मैं, कित्ते कोन जाऊं। अरे यार, वो आ लिया, कोन डरदा यो। जय हिंद जनाब। जी। तो कल निकल जाऊंगा सर मैं। आज? ठीक है जनाब, ठीक है, मैं निकल जाऊँ। Okay, okay sir. New कर, बैग पैक कर दे। तन्ने कहूँ मैं। अरे यार, जाना पड़ेगा मन्ने। तो मैं तो कह भी ना सकती कि अब रुक जाओ। यार, कितने कितने दिनां में तो आओ। आपने नु बेरा मेरा जी क्यूकर लाग गया। टाइम पास भी नहीं होता। तो ड्यूटी छोड़ दूं के? उड़ै लड़ाई छिड़ रही है, इमरजेंसी कॉल दिया, सारी छुट्टी कैंसिल होगी। और मेरी कोनी होई, सबकी होई है। और तुरंत पैर निकलना पड़ेगा उड़ै तै। मत जाओ ना, कितने दिनां में आए हो आप, मत जाओ। देख, मेरी बात सुन, फर्ज सारे निभाने जरूरी है, लेकिन जद ओड़ै बॉर्डर पर जाके वो फर्ज निभावां ना, जद या दुनिया चैन की नींद सोवे है, तो समझ इस चीज ने। मेरी पूरी जिंदगी तो जी समझण में लिकड़ जाएगी। मेरा मन कोनी मानता कि आप जाओ। और पहले लड़ाई छिड़ रही है बॉर्डर पे, अगर आप नहीं जाओगे के उनका काम कोनी चले? और राजी खुशी बुलाते तो आप सुबह चले जाओगे। पागल ना होए, राजी खुशी जांदा ना तो मैं छुट्टी बधवा ल्यूं रे, 100 बार टाल कर द्यूं रे, 100 झूठ बोल द्यूं रे, लेकिन जो यो टाइम है ना, इसमें झूठ कोन बोल्या जावे। उनने के कहूंगा? हैं? तू भी कोन समझा रहा है? यो दिल गवाही कोन देंदा, यो टाइम इसा है, समझ। गुंजन, आज मत रोके। मत जाओ ना। यो रुकण का। समझ जा यार। मत जाओ। ठीक है, मैं तैयार। के करो जी आप? बैठे रहो ने। बैठ जा। दर्द हो जाएगा घणा, माननी है कोनी। तू समझा कर छोरा ने। आ बेटा। तू खड़्या क्या खातर है? अरे, बैठ क्यों जा बेटा? ठीक सूं इब कती, देख, आराम हो गया। ना बाबू, नू तो के आराम होता है। अरे ना बिटिये, देखिए, जब तो हाल्या भी ना जा था, इब तो मैंने लाठी लुठी भी फेंक दी। ओहो बाबू, यो तो ऊं हो गया होगा आराम है, अर फिर भी डॉक्टर तै दिखाणा जरूरी है। अर अक्षय तै मन्नै कह दिया था भाई, ड्यूटी पर तो जल्दी आ जाइए अर बाबू गेल्यां चल्या जाइए। बेटा, मेरे कुछ नहीं हो रहा, आ जाएगा अक्षय। तू अपना आराम तै जा और कत्ती चिंता करण की जरूरत नहीं। बाबू हो रहा है घोड़े जिसा। हाँ, बेरा बाबू मन्नै। फिर मेरी माँ का फोन जाओगा, मन्नै बेरा है। ना, ना, या तो बावली है, थोड़ा छींक आ जा, जब बीमार हो गया तेरा बाबू, इन्हें बेरा क्या है का नहीं। गुंजन ने घी घाल दिया था के? और जो लाडू बनाए थे वे घाल लिए थे तने? माँ, इमरजेंसी कॉल है यार, और इब तो जाणा पड़ेगा। जब थोड़ा बॉर्डर पर हालात नॉर्मल हो जाएंगे ना, फिर उरे आऊंगा, और छुट्टी भी फालतू मिल जाएंगी, उरे खाए के जाऊंगा फिर आराम तै। बेटा, इन्हें ना बेरा सारी बातां का, हैं? तू जा आराम तै। ठीक सै। चिंता मत करिए माड़ी सी भी आड़े की। ध्यान राखिए बेटा अपना। ठीक सै। और फोन करता रहिए। ए माँ, इतनी चिंता मत करो तामी, ठीक सूं मैं। बेटा, ध्यान राखिए अपना। ठीक है बाबू। मैं कहूँ थी ना, दर्द हो जाएगा, आप भी मानो कोनी। अरे बेहूदी, छोरे ने जब मैं न्यू टूट्या होड़ दिखूं है, उका मन टूट जाए। इब खुशी खुशी जागा, हाँ भाई ले बाबू ठीक सै। बेटी, ए तम क्यों माड़ा मन कर रही सो? जाओ भीतर। ए मन्ने देखो, पाल पोस के ओड जोड़ करया अर देश की सेवा ताई भेज राख्या। फकर महसूस हो सै, अक फौजी का बाप सूं। जाओ बेटा, चिंता ना करया करें, कर ल्यो आराम। जा बेटी, तू भी जा। मैं तेरे मारूंगा होठां के ऊपर। फिर लागी, जिन छोरी आगे न्यू रोवेगी, बहू के आगे, तो इनका जी क्यूकर लागेगा, हैं? इनने तोड़ दिए तू। श्याणा, मेरा कालजे का टुकड़ा है, और जब छोरा जाओ ना नू बॉर्डर पे। तेरा एकला कोन्या, देश बना के लाल सै फौज में। मनहूस ने क्या है का नहीं बेरा। थम तो बाप सो और मैं माँ सूं, मन्ने बेरा मेरा कितना दर्द होवे है। एक बात बताऊं, बाप बेटे ने राखे कांधे और माँ राखे गोदी में। माँ ते न्यू चाहया करे मेरा बेटा उतना देखे जितना मैं देख सकूं, और बाप न्यू चाहया करे मेरा बेटा मेरे ते भी 100 कदम आगे का देखे। समझ गई? मेरे ये बात समझ में कोनी आवे। आ तो जा डट जा, जै इब के बहू आगे माड़ा मन करया तो फोड़ दूंगा होठां ने गेर के। चल। क्या माटी की बन रही है तू? नू तो बता दे मने। क्यों, के बात होगी जीजी? बात क्यों हुई थी? इब्बे तो ब्याह होया, गैल गैल मैं भी आ गई। तू कितने एक दिन रही है उस गैल, नू तो बता दे। गई क्यों तू उसकी गैल फौज में? बावली हो रही है के बेबे? वो अपना फर्ज सौंप कर जा रहा है मेरे ते। एक फर्ज तो वो निभाण लाग रहा है और एक मन्ने निभाणा है, उनकी माँ बाबू की सेवा कर कर। अगर मैं भी बालकां आला हो जाऊंगी तो फिर काम थोड़ी चले। बस रहण दे, माँ बाबू के हाथ पाँव टूट गए जो उनकी सेवा पाणी करनी रहनी है? इब्बे तो उनके हाथ पाँव चाले है, सेवा करनी तो वा होया करे गुंजन, खाट में पड़ जाए ना रोटी दे। जीजी, बेरा के बात सै, मैं अपने माँ बाप पीछे छोड़ कर आ रही हूँ और आगे मन्ने ये भगवान दिखे हैं। ओहो, तू तो इसी बावली बात कर, जणू मैं अपने माँ बाप ने गैल ल्या रही हूँ। अगर जीजी हम इनकी सेवा इब नहीं करांगे ना, तो काल ने म्हारे बालक होंगे तो वो कित तै कर देंगे? और वो कह्या करे ना बेबे, सेवा में मेवा है। इन मीठी बातां का तो मन्ने बेरा नहीं, मन्ने तो इतना बेरा है, जे सेवा में मेवा सै, तो बावली तेरे दिन भी तो खेलण खाण के सै। भूल गई के? अक तेरी माँ ने यो ज्ञान कोनी दिया बेटा? ना जीजी, मेरे बाप ने तो एक ए बात कही थी कि जिसके घर जा ना बेटी, तो पहला फर्ज उनका निभाइए, उनकी सेवा करिए। सबके माँ बाप शिक्षा दे है, ज्ञान का पिटारा आड़े ना खोले। इब तन्ने अपनी जिंदगी देखनी है। और रही बात माँ बाबू की, मैं रही घर में, और तू छोड़ इन बातां ने, तू मेरे खसम ने लगा ले। तेरे देवर ते एक बार नू कह दूँ ना, आज ड्यूटी कोनी जाणा, तो कोनी जाणा। और वो तो नू भी ना लाख 2 लाख कमावे है, महीने के 10-12 हजार कमावे, पर प्यार कितना करे मेरे ते, बेरा है तने? हर एक तू नाम में फौजण कहवावे, तेरे कन रहता ना, बैठता ना, देखता ना। पिछली बार के कह के गया था वो? कितने एक दिन में आ लूँगा। तो जरूरी थोड़ी ना हो जीजी कि सबकी किस्मतां में प्यार होवै है। तो धक्के खाओगी? फिर के ब्याह क्या खातर करवाओ थी? उड़े ही रही हो। तो इब गैल गैल हांड के ना उसका काम थोड़ी ना रोकूंगी बेबे। काम क्यों रोके है? बावली बात कर रही तू। अरे देख, ब्याह होगा तो धणी बीर का जोड़ा भी बने है, साथ भी रहोगे, छोटे मोटे बालक भी पैदा होंगे, और जब नू रहे तो मनमुटाव हुए रहोगे, कद मिलोगे थम? तो कोई वो बूढ़ा हो जाओगा जब रिटायरमेंट होगा, तेरे धोरै आओगा, जब मुंह में दांत कोन रहोगे, बैठे रहिए, एक दूसरे गैल झगड़ा कर लिए, और हमने देवर देवराणी ने देख के जले जाइए। मन्ने क्यां तै जलना बेबे, परिवार है, और परिवार ने देख के थोड़ी ना कोई जल्या करे। कौन माथा मारे तेरी गैल? तेरे तै बात कहनी और दीवार में पत्थर मारना बराबर सै। स्याणा, मेरे तो चिंता हो रही है। बता, 3 दिन हो गए, छोरा का फोन ही ना मिलता। अरे फिर चिंता क्यों करे सै? फोन तो न्यू है, लड़ाई छिड़ रही है, किते पहाड़ां में सै, किते बंकरां में सै, उड़े के बेरा यो नेटवर्क मिल ले, ना भी मिल ले। जी घबरावै मेरे तो, एक बारी बात हो जा ना छोरा तै, तो तसल्ली मिले। बावली कार ना करया करे, जे तू न्यू करेगी, बहू लिकड़ आई, बहू देखेगी, तू के दिल पे के गुजरेगी? जे आंसू काढण की जरूरत नहीं सै। ताऊ राम राम। राम राम बेटा। ठीक सै? हाँ, बढ़िया बेटा, बैठ जा। भाई राम राम। बैठ जा। और भाई के फोन फान आए के? फोन का तो इसा ही काम हो सै, इब लड़ाई छिड़ रही, वे किते पहाड़ां में सै, बंकरां में सै, ये नेटवर्क मिल ले, मिल ले, ना मिल ले, ना भी मिल ले। ताऊ मैं खबर देख के आया हूँ, छह फौजी शहीद हो गए और अपना चार हरियाणा ही बता रखे हैं। मैं कौन दे दे, मेरा कालजा कोन डट रहा। अरे डट जा, हक, चुप हो जा, बहू ने सुन जागी। नू क्यों करे ताई, लेकिन पक्का एक बात बता, हरियाणा छोटा सा सै, कितना बड़ा हरियाणा सै, हैं? चुप हो जा, चुप, आंसू बाहर नहीं आने चाहिए। अब बहू सुन लेगी, डट जा। चुप हो जा ताई, मेरी भाभी आ गई। माँ, के बात हुई, क्यों रोण लाग रही? कुछ ना बेटी, कुछ ना, इका दिमाग खराब सै। ठीक है, तो मैं चालूं हूँ। हाँ बेटा। बाबू, मन्ने पागल ना बनाओ। अपने मुंह तै बता दोगे या मैं बताऊं? मन्ने बेरा ना था बाबू, के पीसा का लालच इतना अंधा होवै है कि अपनी औलाद ने खा जाओगे आप। तन्ने क्यों बेरा होगा और ये क्यों बताऊंगे तेरे तै? ये तो सही खाऊं मिनते कि भी कसर रहेगी के? ए बहू, देख, एक तो म्हारे घर में आके तू फालतू की बात मत करे, समझ गई? अरे बेटी, एक बात बता, तुम इसा क्यों सोच रहे सो कि म्हारे बेटे गैल इसा कुछ होया है? बाबू, दिव्या ठीक कहा करती। ए बहू, ए बोलण ते पहले सोच ले थोड़ी बहुत। ए, तू तो बाहर क्यां ते भी भूंडा काम कर रही है। इसी बात सुन ले, अपने घर ने संभाला करे, तू दूनी आग लाण लाग रही है। अरे, अब भी मैं शर्म कर लियो, खूनां का तो मुंह भरा है। अरे बी नू कह ना, मेरा बेटा कोनी होगा, अरे और कौन पाओगा? मैं के करूं, मेरा तो सब कुछ उजड़ गया बाबू। ए बेटी, मैं किस कोड में बड़ूं? ए, तू इनकी बातां में क्यों आ रही है? ए, इसा कुछ कोना, हरियाणा उठक सा है के? हैं? फिर इसने गलत के कह दी बाबू? इन्ने सही तो कही है। सारी गलत कैसे? अरे, गलत के सै इसमें? घर का कोई माणस चला जाओ और आड़े दुख भी कोनी होवे। ए, कोई ना जा रहा, तुम क्यों खामखा लाग रहे सो पक्की करने? थारे नाम तो चिट्ठी लिखे जा रहा अगला कि बाबू मैं तो ठीक ठाक सूं और मौज में रहियो। मैं तो बोलती भूंडी लागूं, गलत कह दी। म्हारी औलाद थी बेटा वो। गलत कहनी ना बोले लाग्या करे। फिर म्हारा किम्मे कोन लागे था के? इस घर में नू ही रह रही हूँ। तेरा दुख सह भी कहेगा। की बात अब ध्यान मत दे तू, हैं? क्यों ना दूं बाबू, हमेशा दिव्या ने समझाई मैं कि इन बुड्ढा बुढ़िया की बातां मत ना आवे, ये तो रुपये के लोभी हैं, ये म्हारी तरह लोग दूर बैठा रख्या है। बाबू, के बात होगी? भाई, ना सिर पैर की बात करके ये बहू लाग रही है जान तारण बुढ़ापे में। हो के गया रे? किते ते? लड़ाई में शहीद हो गया। देख, देख, जाओ। ना बेटा, हरियाणा के चार छोरे शहीद होए हैं, तो मैं के म्हारा ही होगा के? हरियाणा छोटा सै। तो आड़े क्यों बैठे हो? बेरा करो ना। बेटा। भाई। प्रदीप। आजा बेटा, आजा। आजा रे, तू आजा रे। नू क्यां तै करण लाग रहे हो तम? ना, कुछ ना बेटा। तू क्या बोल रही थी? जो सुनूंगी, वाए कहूंगी, और मन्ने के बेरा इस बात का, पर खुशी से उदास के है। बाकी जेठ जी ठीक ठाक सै? ठीक ठाक ना, मेरा के होया है? आपका फोन बंद आवे था और चेतक कह गया कि आपने आतंकवादियों ने मार दिए। मेरा तो दिल ही कांप गया था। बस तो शांत बैठ बाबू तू। हाँ, मैं बताऊंगा, बाद में बताऊंगा। बैठ। ले बेटा, बैठ जा। अरे बैठ जा। आजा, आजा, बैठ जा। देख बाबू, युद्ध होया था। हाँ। 2 दिन चल लिया। अर फोन का मन्नै कोनी बेरा पाट्या बाबू कि वो चोरी होया, मेरे पे पड़्या। अर फोन मन्नै बाद में नू लिया कि जाणा तो है, ये लड़ाई बंद होए ली। अर जाके बाबू हर तरफ पड़े बता दूंगा भाई, नू नू बात थी। ठीक करे बेटा तन्नै, ठीक करे। तो हम ही और एक में बातां लेके बैठे हो। अरे भाभी, तू इन्हें क्यों सुनावे थी? तो और के करूं मैं देवर, किसने सुनाऊं मैं? बेटा, तू एक काम कर, ये फौज की नौकरी छोड़ दे। नौकरी छोड़ दी बाबू? हाँ बेटा, छोड़ दे। बाबू, तन्नै तो गर्व था कि तेरा बेटा फौजी है, और आज तू तेरे मुंह तै कह है अक नौकरी छोड़ दूं। गर्व था, लेकिन जिस बाप नै उसे की औलाद न्यू लाग जा कहण अक तन्नै तो पैसे के लालच में दूर कर रख्या है, के जीणा रह जा उस बाप का? किसने कही है बाबू तेरे तै या बात? छोड़ दे बेटा, किसे नहीं तो नौकरी छोड़ दे, अपने घर में कोई काम कर ले, छोड़ दे बेटा। बाबू, तू एक बार नाम बता दे बस मन्नै। किसे ना। इब तू मन्नै बताओगी के बाबू तै के कही है तन्नै? अरे ये मेरे भगवान है, अरे इन भगवान की आंख्यां में तन्नै आंसू ल्या दिए तो के फायदा है तेरा? मेरा कसूर कोनी स्याणा। नू कर, लिकड़ ले इस घर तै। ये सारी बात दिव्या ने मेरे दिमाग में घाली है। अर या ए कहा करती कि देख, मेरा खसम तो 24 घंटे मेरे आगे रहवे है अर मेरी मुट्ठी में है, जो उसने कहूँ मैं नुए करे है। अर तेरे आले ने, तेरा आला तो माँ बाबू ने बाहर भेज रख्या है। वो तो बुढ़ी किसी बावली बात करी मैं। बताऊं, फालतू बोले है। अरे ओ, क्या कर रहे हो? हैं? अरे मेरे ये संस्कार सैं, वो पाटा होगा तू। तो बैठ नीचे। मैं हमेशा चुप रहा करता बाबू, कि बढ़िया घर बस रहा है। अरे बेटा, मखा नाश हो जाएगा। कोई बात ना रे, किसे का दिमाग किसा है, किसे का किसा है, ये सबके दिमाग एक से हो है। बाबू। जिसा दिमाग की खाता ही न बरत लिया। पर बेटा, तेरा हक थोड़ा बणे ये बहू पाट ठाण का। आंखां में धूल झोंकती रही, रो रो के ड्रामे करती रही। बेटा, न्यू कह्या करे, जो औरत आते अपनी ससुराल नै अपना घर मान ले, ऊके दुख सुख में वा दिन रात खड़ी रहे, जो ना माने, वे ही जिसी उजाड़न की सोच ले। ठीक कहो बाबू। बाबू। मैं भी चाची बिमला ने कही, तेरी सासू बहुत बुरी है। जिठानी भी बैठ जा कहे बाबू। मैं ना आ जाइए, ना तो तेरा घर उजड़ जाएगा। बस, मैं वो ही करी गई। ये सारा देश फौजियां नै माने है। अरे तेरे घर में फौजी, पर उसकी कदर नहीं। दिव्या, गलती होगी जीजी। तन्नै मेरे दिल पे ठेस पहुंचाई जीजी। तन्नू तो सोचना चाहिए था कि मेरे ऊपर के बीतेगी। सुहाग बहुत बड़ी चीज होवे है, और जिसका उजड़ा है ना बेबे, उसने बेरा पाटे है। अपनी आत्मा पे हाथ धर के देख, तेरे ते एक दिन भी यो दूर हो जा तो तन्ने किसा लागेगा? तन्ने सोची नहीं इस बारे में। गलती एकली उसकी भी कोनी, इसमें गलती तेरी भी है। तू क्यों सुने किसे की? तेरे राम ने दिमाग कोन दिया के? गलती होगी मेरे ते। बेटा, माफ कर दो। ऊंचा मत बोल, कोई बात ना, कोई बात ना, होगी बहू से गलती। बाबू, मेरी एक बात सुन, या इस घर में जब रहोगी, जो गंद काढ़ेगी दिमाग में तै, यो भेदभाव आला। ए, नहीं तो बावली बेटी, ये बाहर के तो न्यू राजी ना रहते कि ये सुख तै रह क्यूकर रहे हैं, दोनों भाई इकट्ठे क्यूकर हैं। उनका तो मतलब यो है कि वही मान के घर ने पाड़ा क्यूकर। हाँ बाबू, मेरे भी समझ में आ गई। और मेरी पहली आखिरी गलती है या, आगे तो कोई गलती कोनी करूँ। तुम कहोगे ज्यूकर करूँगी। बस बेटा, ये बात ना जोड़े। इंसान तो गलतियां का पुतला है, हो जाया करे गलती। अपना घर समझ, अच्छी दाव रहो। बस बेटा, तुम दोनों भाई शांत हो जाओ, हैं? न्यू कहा करें, देर आए दुरुस्त आए। बहुआं के दिमाग में बड़ रहा था कचरा, वो लिकड़ गया। सब ठीक सै नहीं? अपना कति बेटी घणे ध्यान तै, घणे प्यार तै रहना है, हैं? ठीक।